छठी माता के लिए 6 सोहर हम आप लोगों के लिए प्रस्तुत करेंगे। आप लोग ज़रूर से सुनिएगा और माता रानी का आशीर्वाद दीजिएगा। बोलो छठी मैया की जय। कहाँ माई से नैया आई, कहाँ रे नैया जई हई हो, तेवई का हो लदल तोरी नैया, धीरे है धीरे आवई हो। पूरे बाई से नैया आवई, पश्चिम नैया जई हई हो, मैया महुआ लदल मोरी नैया, धीरे धीरे आवई हो। मैया भैंसी के दहिया से लदल मोरी नैया, धीरे धीरे आवई हो। कांपुर बाई से नैया आवई, पश्चिम नैया जई हई हो, मैया तीनी के चौरा लदा नैया, धीरे धीरे आवई हो। मैया भैंसी के घियना से लदी मोरी नैया, धीरे धीरे आवई हो। पूरे बाई से नैया आवई, पश्चिम नैया जई हई हो, तेवई ई ढाढ़िया पूसा से लदी नैया, धीरे धीरे आवई हो। तेवई छठी मैया होई हई पूजनिया, सबई कुछ ले आयो हो। पूरबई से नैया आवई, पश्चिम नैया जई हई हो, तेवई पूजा क सामग्री लदी नैया, धीरे धीरे आवई, धीरे धीरे आवई हो। बोलो छठी मैया की जय। बोलो छठी मैया की जय।